राजनांदगांव म सुरेश जोशी हत्याकांड के मुख्य आरोपी ला पुलिस ह गोंदिया ले करिस हावे गिरफ्तार। एसपी ह दीन हावे एकर जानकारी। राजनांदगांव पुलिस ह सुरेश जोशी हत्याकांड के मास्टरमाइंड और मुख्य आरोपी फरार रहने वाला प्रकाश गोलछा ला महाराष्ट्र के गोंदिया से गिरफ्तार कर ले हवय। ये मामला में राजनांदगांव के पुलिस अधीक्षक मोहित गर्ग ह पत्रकार मन ला बताइन कि सुरेश जोशी के पेय पदार्थ में जहर मिला के ओखर हत्या करे गे रिहिस हे। एखर बर प्रकाश गोलछा ह योजना बना के ओखर घर में गिस। बाद में हत्या के बाद ओखर लाश ला एक कार में रख के पर्री नाला के पास में फेंक दे रिहिस हे। ए घटना के जांच बर राजनांदगांव के साइबर सेल और रेलवे सुरक्षा बल के संगे संग कोतवाली पुलिस के संयुक्त टीम बनाए गे रिहिस हे। ये टीम के पुलिस जवान मन लगातार दुर्ग, गोंदिया, नागपुर, भिलाई, रायपुर समेत अलग-अलग स्थान में जाके आरोपी के तलाश करत रहिन हे। ए घटना में सहयोग करने वाला चार आरोपी ला पुलिस पहले ही गिरफ्तार कर चुके हे। घटना के चार आरोपी मन के निशानदेही के बाद से ए घटना में उपयोग करे गे स्विफ्ट कार, मोबाइल फोन और मृतक के मोबाइल फोन के अलावा एक दूसर फोन ला भी जब्त कर ले गे हे। फिलहाल आरोपी मन के खिलाफ प्रकरण दर्ज करके घटना के जांच करे जात हे। पर्री नाला के पास में सुरेश जोशी की डेड बॉडी पुलिस को मिली थी, जिस पे मर्ग जांच करते हुए हत्या का अपराध पंजीबद्ध किया गया था। उसमें तुरंत कार्रवाई करते हुए 25/11 को हम लोगों ने चार लोगों को गिरफ्तार किया था, जो ये लोग की प्लानिंग थी प्रकाश गोलछा के साथ मिलके कि जो सुरेश जोशी है, उनकी हत्या करके उस हत्या को आत्महत्या दिखाते हुए एक हैंड रिटन नोट प्लांट किया, जिसमें ज्ञानचंद बाफना के विरुद्ध और उनके परिवार के विरुद्ध लिखा गया था कि उनकी वजह से उसने आत्महत्या करी है। उनका पूरा जो मास्टर प्लान था, वो एक्सटॉर्शन का था कि उनको बदनाम भी करेंगे और साथ में उनसे पैसे भी वसूलेंगे। इसी कड़ी में एक सबसे जो मेन मास्टरमाइंड था प्रकाश गोलछा, उसको पुलिस ने आज गिरफ्तार करके विधिवत रिमांड पर भेज रहे हैं और ये बहुत बड़ी कामयाबी साइबर टीम और थाना कोतवाली की खासकर कार्रवाई इसमें हुई है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।